लागच काळो, हा। विय कोनी अभिमाने माई भलो। वा, वा। अरे करल दया, ई जीव भारी छ, वजन छ। छ, छ। ई जीव, हा। अरे मन चंगा तो काकोटीम गंगा। हा। मन चंगा तो काकोटीम गंगा। हा। वोर सारू मन साफ रो तो मुणागेर मनक्या राम राम करस। करच। मुणागेर मनक्या खुर्ची बेटो भी, ये घरेती वो घरे, ओर घर गो तो खुर्ची वटान दे दस, बेसो। आजो। बेसो। कनाई कोनी आय, आज कू आयो? हा, चाय पिन जोगच। अरे एक एक मनक्या घर मुणांग बेटरी है, दुसरो मनक्या पामणो आ जाय तो खुर्ची वर बेटरी है, बेटा। हा। पामणो आज खुर्ची ला। हाव नी। काई रेगो तार मर्यादो? हा। कोनी काई? हाव नी। खेती छ तारी 3.5 हाजेरी। आजे विचारेरी करला पेरणी रे, करला पेरणी। पिकाला पीक माला माला झरा, ते घरे। नरनारी रे जोडा झरा। खेती छ तारी 3.5 हातेरी। वा। आचे विचारेरी करल पेरणी। हाव नी। पेरणी कसेर? कसेर? खेतेर कोनी? खेतेर कोनी। खेत तो हर साल कराचा। हा। पण ई 3.5 हातेरी खेती छ। छ, छ। ये खेती माई माल आचे पिकाल। हाव। आचो बोल। हा। आचो मान सन्मान कर। वा, वा। अरे जत्रा दन रेची ओत्रा दन। हा। आचो वागन जो। हाव नी। ऊच ऊ माल पिकाल। अन पिकाल माल माला माल छ। हाव। आचे विचारेती कर। कर, काई कर। कसं नाही हो? हा। सबका सुनना न दिल का करना। हाव नी। से केतेच रस, पण आपण मनेर छोडणो कोनी। कोनी। आजी काई किदे? काई? देवा धर्मे सारू खरो कोनी टाळो। कर्मा करे सारू धोई, हाता फेराणो धोई, हाता फेराणो। दिया देवा आधार भेजाया रे, शेत घरे हो मने झरा। नर नारी रो जोडा झरा हो, शेत घरे हो मने झरा। ए देवा धर्मे सारू खरो कोनी टाळो। कर्मा करे सारू धोई, हातांग फेलाणो धोई, हातांग फेलाणो। दिया देवा आधार वेदाया रे। नर नारी रो जोडा झरा रे। हमार टाणेम गणपती बेसारे। हा। गणपती बेसारे। बेसारे। हा। जना कोई 1000 दिने, कोई 500 दिने, कोई 2000 दिने, कोई 3000 दिने, कोई 200 दिने। हा। गणपती बेसार दिने। बेसार दिने। 9 दन गणपती बेसारे। हा। अब गणपती हिशोब एकी कन रच नी। हाव नी। जना गणपती 9 दिनेर बाद वटाताणी पाणी फेक्या। फेक्या। आणि फेक्या जना अब 2000 वाळो काई को, हा, दे दिने कला दे धर्मेन लगाय विये। जाय, जाय। 1000 वाळो के दिनो। हा। 500 वाळो काई केरो। हा। 200 वाळो काई केरो। हा। आपण कला गणपती वेरा दिने कला गो लार पिसा कतराक बचे काई हिसाब बोला कला। हिसाब दे केरो। हिसाब दे केरो। हा। कोनी के? हाव नी। अब देव धर्मेन तो दे दिने। दे दिने नी। कोनी के? हा। आणि आपण जो हिसाब मांगरे छा। हाव। दिनोची 200 रुपया हिसाब मांगरोची। हाव नी। तो काई भाव रेगो रे तारखेन। काई? देव धर्मे सारू, देव धर्मेती टाळो कोनी खाणो, हा। कर्म करे सारू दोई हात आंग फेलाणो। फेलाणो। धर्म, हा। अन्नदान करे सारू आंग हात फेलाणो। हाव नी। हम अन्नदान कत करे सारे? कत? अहो किये, मग गणपतीन 1000 दिनोच, मग 500 दिनो, पूछे नी जरा आंगेच किये। किये, किये। कोनी के? हाव नी। ओर सारू कतेती काई भाव छ। हाव। पण ओर सारू काई करा? काई? हा, तेरे माई कासरा ले लेलो। दूध मलेती गाडीन चलाणो, गाडीन चलाणो। ए रंग घाट दिस झरे। छ लाडो। आंग आवगर घाट दिस छ रे। नर नारी रो जोडा छ रे। हातेर माई कासरा लेलेणो। हा। हातेर माई? कासरा लेलेणो। कासरा लेलेणो। हा। कुणसो कासरा? कुणसो? ये मनेर कासरा। हा। बोलो, कोनी काई? हाव रे। हा, हातेर माई कासरा लेलेणो। हा। शुद्ध मनेती गाडीन चलाणो, गाडीन। चलाणो। ई 3.5 हातेर गाडी छ। आची वाट। चलाणो, आची वाट देखन चलावणो। हाव नी। हा, हा, हमार टांग केवढी जाव? हमा। वावरे माईती आयो। हा। झुपना खांदे लेलदो। लेलदो। बळदेन खेती माईती हुसको कर दिनो। हाव। अब पछी गळीन जावस। हा। कु जावस? कु जावस? पाळी घालतो होळीर। कोनी के? हाव नी। पछ कत ठिकाणो छ जोत जावस। म काय केरो छू, म टीका कोनी कररो। कोनी। अरे, ई शरीर संपत्ति एक बार मळो छ। हा। दुबार मळेवाळो छेनी। छेनी। एन हम काई करे छा? काई? करेन काई कच? हा। मत पर रे मनिया आळी आळी मत, मत पर रे मनिया गळी गळी मत पर रे मनिया आळी आळी मत पर रे मनिया गळी गळी। ए मत पर रे मनिया आळी आळी मत, मत पर रे मनिया गळी गळी, मत पर रे मनिया आळी आळी मत, मत पर रे मनिया गळी आळी। ए, तारे जीवनेरी दशा वेरी नाळी नाळी मत। तारे जीवनेरी दशा वेरी नाळी नाळी मत पर रे मनिया। गळी गळी मत। मत पर रे मनिया गळी गळी। हो, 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 हो। काई जगदीश भिनेन कळेनी काय रे? हा। खेती माईती आवच भडा। हाव। अन घर छोडे, घरेर वाट छोड देता आणि दुसरी गळी गळी फरच। बांधे माईती काई बी खून लावच। हा? हा। अन दुसरी गळीम जावच। आता। बळद एकडी, हा। झुपना एकडी, अन दुसरे घर ढूंढच भडा काई बात हुई है। आणि काई बचेसरी छेनी रे। कोनी। येर काईतरी अलग दिकारोच, दने दने ती माटी जो गाल सुजरेच। हा। खूबी है। जाबड़ा। करतानी लोक विचार कर, लोक विचार कर। समजावच पण मानेनी, समजावच पण मानेनी। पछ वसे केता केता कुवच, एक एक दन कमी वेरे कळी कोनी एका। आहो। एक एक दन कमी वेरे कळी कोनी, मत पर रे मनिया। आळी आळी मत। मत पर रे मनिया गळी गळी। एक एक दन कमी वेरे कळी कोनी एक। बोल, बोल। एक एक दन कमी वेरे कळी कोनी, मत पर रे मनिया आळी आळी मत। वा, वा। पर रे मनिया गळी गळी। आओ। जना एक एक दन कम वेरे। हा। गाल सुजगे। जाबड़ा माई बेसगे। अन नानक्या नानक्या हात वेगे। हा। अन पैंटेम काई ढेगरो छेनी। छेनी। पछ के लागलो। हा। मरच रे, मरच रे, कतराई समजा रे, मानरो कोनी रे। चले जावच पागो सारी चार जणे रेगो। कोनी काई? हा। पछ लोक वाते कररेच पण येन कळरी कोनी, येन कळरी कोनी। पछ काई वेगो? काई? पछ शरीरेरी, पछ शरीरेमा बेकार छ नाळी नाळी पछ। आहा, हो। पछ शरीरेमा बेमारी छ नाळी नाळी मत पर रे। आळी आळी मत। हा। पर रे मनिया आळी आळी। पछ शरीरेमा बेमारी छ नाळी नाळी पछ। आहो। पछ शरीरेमा बेमारी छ नाळी नाळी। पर रे मनिया आळी आळी मत। वा, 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 वा। पर रे मनिया आळी आळी। आहो। पछ शरीरेम बेमारी नाळी नाळी निकळरी। हा। पछ लोक केरेच मरच रे, मरच रे, कोईतरी ले जाव रे, कतीतरी दवाखानेम ले जाव रे, मोठी दवाखानेम ले जाव रे। हा। पण येर काई छोडे, छोड दे बेटा, भेनोई, हा। दारू छोड दे नी, आपण मानेवाळो छेनी। हाव केदन चलो जा। हाव। हा? हा। गळी पकडे शिवाय रेनी। रे नी। लार लार नान नान छिच्याबर। पछ अभी येती जाय, वो दारूवाळे घर जान काई करस मालूम? काई? ये सोतार छिचारू कोनी चू म। हा वा। और रिटाळो जरो। हा। और चुपच, बाई, काई आचो छोरा छ तारो। एवढी कपडा छेनी बगाडो छ। हा। पण हानू केरो। कोनी के? हा। जना एकांद को ज्यादा घाले नी। हाव नी। कोनी के? कोसर घाली। कोसर। हा। कोसर घालच। हा। जना ये सोतार छोरान कोनी चुमतो ये। हाव। पण वोन वटान चुमच। जाते बराबर गोदे वटालिये। कोनी काई? हा। पछ, हा। काई किदे? काई? गणा गोता केरे दवाखानो भेळा वेळी गणा। अब ले जाओ, खलाओ, ले दवाखाने ले जाओ। ले जाओ, निकाल चले जाओ। गणा गोता केरे दवाखानो भेळा वेळी, माता बरा रे मनिया, याळी, याळी, माता। हा, हा। बरा रे मनिया, गाळी, गाळी। ए, डॉक्टर केरे आबा येना वेळा छेनी, डॉक्टर। बोला। डॉक्टर केरे आबा येना टेमा छेनी। बरा रे मनिया, गाळी, गाळी, माता। हा, हा। बरा रे मनिया, गाळी, गाळी। आहो। अब गामेवाळ गणगोत से विचार किदे। हा। अब कला येरकन तो काई छेनी ले जाय ना। हा। से 5, 10, 20 हजार रुपया करतानी दवाखाने लेगे। हा, चंदा। अब लेगे तो लेगे। हा। पछ डॉक्टर काई किदो, फीस मीस ले लिदो, से टेस्ट करन दिटो, अब एम काई छेनी, खोका रेगोच कलागो, ये मारो बोका वड़गो, अब इकला काई छेनी कलागो, ये ले जाओ जल्दी घर, जल्दी। घर। जल्दी घर ले जाओ, जल्दी घर। ले जाओ। पछ ओर सारू काई कच, देवीदास केरो शरीरेन छोड़ दोनी देवी। देवीदास केरो शरीरेन छोड़ मथनी मत भर रे। मनिया, याळी, याळी, मत। वा, वा, वा। ए भर रे मनिया, गाळी, गाळी। आहो! देवीदास केरो शरीरेन छोड मतनी। हा। ओर सारू के, देह काळाचा धन कुबेराचा, परमार्थ देवाचा येथे मानवाचे काय? काय? देह काळेर छ। धन एकदम काळ ले जावळो छ, धन कुबेरेर छ। वा। परमार्थ देवेरो। हा। आता मनक्यारो काई छे भिया, मनक्या खाली फक्त आचो वागन जाय सारू आय छ। हा। आचो वाग जाव, आचो। वाग जायेरो। आचो वाग जायेरो, आचो। वाग जायेरो। नी तो वेळ बेकार वे जाय, बेकार। वे जाय। पछ, ओर सारू संसार एक सागर छ, ये माईती पार जाय सारू काई करा, आचे काम करा, आचे काम। करेरो। कोनी काई? करतानी आपण निंदेम सुतेचा, निंदेम। सुतेचा। एक दन नींद आस लाग जाय, हा। आपणे ए बापून नींद आस लागी, कोई वठाडवाळो कोनी मळो, वठाडवाळो कोनी। मळो। पछ आपणेन बी हानू लाग जायवाळा छ, ओर सारू ओरांग काईतरी करा, काईतरी। करेरो। करा ना। का सुतो निंदेमा निंदेमा, खराब गाऊ छंदेमा। ए का सुतो निंदेमा निंदेमा, ए खराब गाऊ छंदेमा रे। ए का सुतो निंदेमा निंदेमा, खराब गाऊ छंदेमा। हा, हा, का सुतो निंदेमा निंदेमा। वा, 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 वा। आहो। का सुतो निंदेमा निंदेमा, खराब गाऊ छंदेमा। वा। एक माटीर घरेम लाख रुपया छ। छ। एक माटीर घरेम 1 लाख रुपया छ। पण सपनेमा। सपनेम सुतो छ न सपनेम 10,000 रुपया ओन जरूरत पडी, टेम पडी। हाव। जगदीश बेन कन मांगरोस, ओ भिया कन मांगरोस, ओर कन मांगरोस, 10,000 मळरे कोनी, पण घरेम लाख रुपया छ नी। छ नी। पण ई निंदेम सपनेम छ। हाव। आपण सपनेम छा। छा। केर भरोसे बचरे छा? केर? हा? हाव नी। केरी भरोसे छ? वो ऊपरे वाळेर भरोसे। हाव नी। वो कोर भारी खराब छ। छ। जतरा दन आचो रकाडे, रकाडे छ। पछ। एकदम। पछ। जाणो छ, जाणो छ। हा। का सुतो निंदेमा निंदेमा, खराब गाऊ छंदेमा। हा, हा। का सुतो निंदेमा निंदेमा। वा, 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 वा। ए खराब गाऊ छंदेमा रे। आहो। आपण निंदेम सुते छा। हा। जागा, जागा। जागा। जाग जावा। जाग जावा। आपण बांगते रा। हाव। कुकडो 4 वाजता बांगस। हा, वर आपण बांगते जावा। हाव। कोनी काई? घडी छे। हा। हा, तो भी बांगच क 4। वही कुकड समी साजच बांगरेस। आबेर तो बांगरेस। कोनी? हाव नी। समी साजच बांगरेस। हा, पेना हानो बांग तो पकड मार दादा छरी। छरी। हा। ऐ कुकडो काम देनी कस। ऐ दनमान बांगे आळोच के। हा? हा। वर सारू मनक्या टेमे पर बांगणो लागच है। हा। करण कचा? हा। निंदे नाईती जाग जायचा। जागे रो। व्यसनेती तल्लीन वेरे, खड्डा खोदन ओम जा रे, मनियान मोकार छोड रे। बोल, बोल। वाई तारो जीवाडा धुडे मा, धुडे मा। हा, हा, कासू तोली देवाली देवा। ए भिया। व्यसनेती तल्लीन वेरे, खड्डा खोद ओम जा रे, मनियान मोकार छोड रे। बोल, बोल। वाई जारो जीवाडा धुडे मा, धुडे मा। हा, हा, कासू तोली देवाली देवा। बोल, बोल। व्यसनेती तल्लीन वेरे। हा। खड्डा खोदन ओम जा रे। हम दुसरेर बात भारी करा। हा नी। आपण घरेर बात केवढी जारी? आपण फाटको। अब देख नी, आपणे जगदीश भेन कोनी हा बार। हा। हा? हा, को। स्वतःर छोरी कद गी जको मालम छे। हाव। काई याडी बाप तम? हाव नी। हमार पीढी केवढी जारी तमेन मालम छे, तो हम याडी बाप रेन कसे? कसे ना? कोनी के? हाव। वर सारू, आपणेन कडो कोनी, हम तल्लीन वेरे छा, खड्डा खोदन दुसरेप हम काळ रचाचा तो हमार हम पडच कस नी? हा। जिने खड्डा खोदी उनोज गिरी कस। वर सारू दुसरो, आपण दुसरे सारू खड्डा खोदा पण आपणच जावाचा। मनियान मोकाट छोड मेले, ई मनिया छ। ई पाच तत्वेर शरीर छ। हाव। पाच तत्वेर शरीर छ। आप, तेज, वायु, आकाश, पृथ्वी। हाव। पाच तत्व। हा। तीन गुणेर गारा, रज, तम, सत्व। हा। तीन गुणेर गारा। ई आवडा शरीर संपत्ती मळोच। हा। एम से छ। छ, पण एन वळकेवाळो चावच, वळकेवाळो। चावच। अन आजी हम काई कर रे छा? काई? अब ये चार पाच भाई बेटे छ। हाव। नाही, कारभारी को आसामी को बेटे छ, वाते कर रे। हाव नी। ओम काई करिये मार सरीको। हा। काई करस? काई? लाग लागेरी वाते करो छो, खरे कामेन होटो पाडो छो, होटो पाडो छो। बोला। लाग लागेरी वाते करो छो, खरे कामेन होटो पाडो छो। व्यभिचारी विचार घरे मा, घरे मा। हा, हा, कासू तोली देवानी देवा। वा, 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 वा। लाग लागेरी वाते करो छो, खरे कामेन होटो पाडो छो। व्यभिचारी जीवन घरे मा, घरे मा। हा, हा, कासू तोली देवानी देवा। वा भाई वा। अब चार मनक्या बेसन वाते कर रे। अब मार सरीको चलो जातानी। अब वो चार मनक्यान गच्चप रकाड देन येरीच की। देख, उदाड़ नसाबी म कसो बोलो। येरोज की। हैं? हा। म बोलो जको बात वेगी रे। हाव। मार बात से माने रे। मार काढेच कोनी। ए वेंडो, तार बात कोनी माने। हा। तू कसे को छे जको डिटे नी। हाव नी। कोनी काई? हा। वर सारू मारमच कन बडाई न करनो, लोक किये। लोक किये शाबास कन। आपणे बारे में की आचो छ बा। हाव। कोनी काई? हानो वागणो चावच। स्वतः सेराई न चाहे। हा। लोक सेराई चाहे। लोक सेरावण लागच। हा, स्वतः बेटा तो बापेर नाम लचच रे। लच। हा, पण पण हा। आपण बी कोनी काई सेल्लेर बी कधी कधी एक एक मनक्यार वाते करस। हा। काई आचो मनक्या छ बा। हा। अब जगदीश भेनोई बारे में तो काचाच काई आचो सिस्टम छ रे। हा। आचो सिस्टम छ कना वन जसे शर्म वाटस। हा। अरे मार नाम लेरे छ रे, शर्म वाटस। पण कोनी, हा, म कसो छु, मार कसो सिस्टम छ, हानु की चालेनी। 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 हा। कारण आजी हम काई किदे? काई? चार युगेरी पिढी गमायो। हा, हा। चार युगेरी पिढी गमायो, हा। सत्य कामेन बुडेती खुडायो। हाव नी। कत्ती मानपान कोनी र। कत्ती छेनी। प्रपंच माई जगे माई वसे मनक्या छ। हा, अच्छा, अच्छा। कत्ती बी मानपान न र। हा। वसे मनक्या बी छ। छेनी। कोनी काई? हा। लावा लावा आगाऊ केरी लढाई केरी काई काई लिया घरेम दशा जोड छेनी। हा। हा? हाव। तो जोर सारू प्राप्ती करलो मनेर निशाणी। हा। प्राप्ती करलो मनेर निशाणी। ओन बनाल स्वच्छ वेताणी, स्वच्छ। स्वच्छ वेताणी। निर्मळ वेजो। हा। देवीदास केरो सत्य नामेम नामेम खराब आगाऊ छंदेम, खराब आगाऊ। छंदेम। खराब आगाऊ छंदेम, खराब आगाऊ। छंदेम। ये जीवन जिंदगी सोने सरीक छ, मळेवाळो छेनी, मळेवाळो। छेनी। एक बार मळो, दुबार मळेवाळो छेनी, मळेवाळो। छेनी। करताणी केर छ, ओर सारू। हा। हमारे जगदीश भाई केते, रामराव महाराज, समाजेन उठका बेसका शिकायवाळो, हा। समाजेन भाटा गोटा माई दर्शन देवाळो, एक गोर समाजेन उपदेश देन चलो। चलेगो। महान तपस्वी रामराव महाराज, हा। जेन डॉक्टरेट जको पदवी मळी छ, हा। आज सुद्धा वेताणी वन राग कोनी पुरी, राग कोनी पुरी, लोक चाटेन पुरी कोनी। हाव नी। हानु समाज माई आसो देव बणन चलो गो, देव बणन। चलेगो। करताणी कच, चलो गोकुळ गुरु भारतेरो रा। अब रेगो छ एकले ना गोखलेरो। चलो गोकुळ गुरु भारतेरो, अब रेगो छ एकले। चलो गोकुळ गुरु भारतेरो, अब रेगो छ एकले ना। चलो गोकुळ गुरु भारतेरो, अब। आओ। हमारे स्वर्गीय राजेश बापूर जमाई रवींद्र राठोड का? राठोड का? हाँ, सागरिका रवींद्र राठोड, हमारे स्वर्गीय बापूर जमाई, उंदुर समती ए भजनेबद्दल 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी कच, चलो गोकुळ गुरु भारतेरो, आब रेगोच एकलेन गोकलेरो। हा। कोनी काई? कोण रेगो? आपण कोई केवळो मळेवाळो छेनी। हा। अब रेगोच एकलेन गोकलेरो, एकलेन? गोकलेरो। एकलेन गोकलेरो, एकलेन? गोकलेरो। चलो गोकुळ गुरु भारतेरो। चलो गोकुळ गुरु भारतेरो। चारी वडी परी आयो भारतवासी। पोरा घरेन बणायो काशी। बोल पोरा जाताणी जोगलेरो, चलो गोकुळ गुरु भारतेरो। चारी वडी परी आयो भारतवासी। पोरा घरेन बणायो काशी। ओन पोरा जाताणी जोगलेरो, अब रेगोच। गुरु भारतेरो। चलो गोकुळ गुरु भारतेरो, हा। अब रेगोच एकलेन गोकलेरो। गोकलेरो। कोनी काई? हा, वा। पछ पोरा चारी वडी फरी आयो भारतवासी, हा। पोरा गडेन बणायो काशी। काशी। ओन पोराम जाताणी धोकलेरो। हा, रेगोच एकलेन गोकलेरो। कोनी काई? हा। ओर सारू कच, चारी वडी परी आयो भारतवासी। पोरा गडेन बणायो काशी। ओन पोराम जाताणी धोकलेरो, अब रेगोच। चलो गोकुळ गुरु भारतेरो। पोरागड काशी बणायो रामराव महाराज। हाव। कोनी का? हाव नी। पछ, हा। गोर समाजेन मातो टेकेन जागा आज पोरागड कसो वेगो छे। हा। कोनी काई? नंगारा भवन। हा। जान दिटे तो माईती भार निकळे जायनी। कोनी काई? हाव। पछ वसो। हा। संत आपणे माईती चलो गो, आपणे माईती। चले गो। आपणे माईती चलो गो, आपणे माईती। चले गो। करताणी ओरे सारू कच। हा। काई को? काई? नाने मोठेन दिनो शिकवाडी। मोठे मनक्यारी जुने वातेरी भूल पडी। ए भूल माता वेलो ना हर दे करलेरो, अब रेगोच। चलो वाडी। बोल, बोल, बोल। जुनी वाते सेन भूल पडी। वा, वा, वा। ए, भूल वात वेणो हाथ कर ले रो, हमारे बोझ। चलो वो गुण गुण भर दे रो रा। नाने मोठेन शिकवाडी दिनो। दिनो। राम राम महाराज। हा। कोनी का? हाव रे। बेटा। देखो। सोनो रकाडो। हा। चांदी रकाडो। रकाडो। आंग काळ कसो आयेवाळो छे। मालम छेनी। आंग नापिक वेवाळो छे। हाव। तम आचे रो। हा। दारू शिंदीती बाजू रो। दूर रो। अन जीवते माटीर बीर मत लो। हाव। कोनी काई? हाव। अन जरा कम करो को। कम करो। आपण एक कानेम घाला, वो कानेम आई। काना के। काना के। हाव। आपण ओर आमलेम लिदे कोनी वाते। कोनी। आज केतो केतो चलो गो। हा। कारण हाव। ओर सारू आपणेन जुनी वातेर ओळख भुलागी। भुलागी। भूल मत वेंडो, एन हरदे करले रो। करले रो। अब रेगोच एकलेन गोकले रो, एकलेन गोकले रो। आजी को। काई? बाप दादारी मत भूलो रीत। वा, वा, वा। मोठे मनक्यारी करो इज्जत। बोल, बोल। गोर गरीबेला लेताणी चाले रो, याबरे बोझ। चलो गुण गुण भर दे रो, याबरे बाप दादारी मत भूलो रीत। मोठे मनक्यारी करो इज्जत। गोर गरीबेला लेताणी चाले रो, याबरे गुण गुण भर दे रो, याबरे। हा। बाप दादारी भूलो मत रीत, हम रीत भूल गे। भूल गे। कोनी का? हमेन दसरार गजर बोलता रो कोनी। आरो कोनी? वो दाड़ हम जिमेर ती नंगारा ठोकेन लारती बाक्सेम घाल दिने। कोनी काई? तळजा देवीर। हा। हाव। हम रीत से भूल गे। भूल गे। जना हमारे जगदीश भेनोई केरे तो नी। हा। हा। जना वो बाई बन क्या गीत बोलती थी। हा। डफडा पर नाची रो, डफडा पर। नाची। अन आज डीजे चावच, डीजे। हाव। डीजे न रे तो जमेवाळो छेनी। हाव नी। अन हमार नान नान बालबच्चा वेरे जकोण वो कोनी काई, वो धूम नाचरे छ वाया माई। हाव। नाचरार माई। नाचरे। कोनी का? हा, आगा। तो ओर सारू ई रीत भुलागी। हाव। मोठे मनक्यारी करो इज्जत। करो। मोठो मनक्या होता तेना, हानू मोठो मनक्या जावा, तो बाई मनक्या मुणांगती आरी वीये नी। हा। बाजू सरक जा, बाजू। पदर ढाकला। अब मोठो मनक्या काय हानू घसन बी जारेस। हाव। का छेनी इज्जत, का छेनी कदर, का कररे कोनी हम? हाव। हम केनी, हम हमार बराबर समजरे छा। केनी नानक्या मोटो जाणरे कोनी, मोटो जाणरे कोनी। गोर गरीबेन साथ ले सारू, गोर गरीबेन साथ लेन चाले सारू हम छेनी। हमार पेट भरागो धेरो, गोर मरो तो काई, गरीब रोतो काई, रोतो काई। करतानी ओरे सारू कच, कोनी काई? हा। गामे मंदिर करो देवी दिया साथ। ओन कच वेडो मनक्यारी जात। ए, चोके प पुतळा बांधले रो, याबरे बोझ। चलो गुण गुण भर दे रो, याबरे बोझ। हा? रेगोच एकलेन गोकले रो कोनी, गोकले रो। गोकले रो। रो कोनी, रो। हा। चलो गोकुळ गुरु भार दे रो याब, रेगोच एकलेन गोकले रो, गोकले रो। हा, रो। भजन म्हणजे हनु रेनी। हा। तमेन प्रश्न कोनी आरी, मन आरेस। हा, वाळ मार। सांभळो, वाळ मारी देख। अतरी वाळ मारानी प्रश्न आरेस तोन। सच काम किया जिसने हरि का नाम लिया और न लिया। हा। भजन आतेती वेई नी। पिसा सारू राईच काई? कोनी? हा। मदनी मनसवा। आत्मा ज्योति नजर नहीं आती, तेल न बत्ती आत्मा ज्योति। हा। ओर सारू कच तेल न मत रेच न, वो बत्ती मत रेच कच, ज्योति, ज्योत बळच कच बळच। ओन कच आत्मा ज्योति दे। हा। कोनी काई? हा बा। करतानी ओर सारू काई कच? हा। गामे मंदिर करो देवी दिये साथ। दच। ओन कच वेंडो मनक्यारी जात। हा। अन चोके पुतला बांधले रो। रामराव महाराजेर प्रेमसिंग महाराज चोके पर पुतला बांधो। बांधो। अन काई गोरमाटी के, काई के प्रेमसिंग महाराजेन काई काम छेनी। हा। कती तरी पुतला बेसार दस। जीवते मनक्या रामराव महाराज जीवतोच न ओर पुतला बेसारस। हाव। सेवालाल हम डिटे काई? डिटे कोनी। डिटे कोनी। हाव। पण रामराव महाराज आपण कार्य कीधो, आपण डिटे छा? हा। करतानी ऊज इतिहास लारेर काळेर माई। काय? जेन द्रोणाचार्य कच। हा। एकलव्य एक नीच जातेर। हाव। हलक जातेरो रे। ए ब्राह्मणेर कुंडी कुंडार सेन जकोण शाळा शिकातो तो, हा। आणि एकलव्य आणि वो द्रोणाचार्य कन जो गो तो, वोन भरती किदे कोनी, वोन लिदे कोनी। हा। जना ऊ एकलव्य वो नदीर काटे पर या जातानी, हा। द्रोणाचार्येर पुतळा बनायो आणि वोन जकोण धोको, वो कनती संजीव मंत्र लिदो। हा वा। जो लारेर इतिहासे पर प्रेमसिंग महाराज, रामराव महाराज चोके पुतळा बेसारचा मार, आपण दादार नाम कतो आपण पोत क कोनी। क कोनी। पडदादार नाम पोत क कोनी। पण, हा। ई पुतळा केर छ कतो रामराव महाराजेर किये, रामराव महाराजेर। किये। करतानी, ऊ ओळख रेणो करतानी, चोके पर पुतळा बेसारो, गामे मंदिर करो, देवी दिये सात। हा। ओन कच वेंडो मनक्यारी जात। हा। अन चोके पर पुतळा बांधलेरो, आब रेगोच एकलेन गोकलेरो, एकलेन? गोकलेरो। कोनी काई? करतानी कच, तमारे कनेती बदलगी पीढ़ी। वा, वा, वा। दारू सिनी बंद करो, मत खाओ पुड़ी। बोल, बोल, बोल। वेळ कमी छ, विचार कर लेरो, आब रेगोच। चलो कुण गुण भारतेरो, आब रेगोच एकलेन गोकलेरो। तमारे कनेती बदलगी पीढ़ी। वा, वा, वा। दारू सिनी मत पियो, मत खाओ पुड़ी। बोल, बोल, बोल। वेळ कमी छ, विचार कर लेरो, आब रेगोच एकलेन गोकलेरो। चलो गुण गुण भारतेरो रा। हा? तमारे कनेती बदलीच पीढ़ी, आपण पीढ़ीन वळण शिका जावणो। हा। आपण पीढ़ीन वळण शिका जावणो। हा। बेटा। हा। आपण जको उदे काकास। हा। काका केणो, हा। ओ फूफी केणो, ओन दादा केणो, हा। अन हमारी बाई शिकावस, बेटा, ओ काकास। ओन कनी? तारे याडीन कनी ओन? तारे याडीन कनी ओन? हा? कनी? हनी? हा। ओर सारू आपण छिचारू संस्कार शिकाय सारू कच। हा। हमारे जना भजन बोलत। हमारा जगदीश भाई भजन बोलत। हा। याडी इतिहास लारे देखो ए, भक्ति करे शिको। हा। भक्ति करेरो? शिको। शिको। कोनी काई? हा। शाळा माई मेलो तम करावो आंगोळी। हा। शाळा माई मेलो तम करावो आंगोळी। 12, 13, 14री का दोचो गाळी। छोरा तारो छे नी? तारो छे। तू जलम दिनी छे नी? हा। ए 12रा। आजो। 12, 13, 14री का दोचो गाळी। हा। मत बोले बोलेम हुको ए, तम भक्ति करेर शिको, भक्ति करेरो। शिको। देवीदास भजने माही सार। आज मत चोर छोरा होटो वैराग। बोल, बोल। ए, आत बेसाणी भजन सांभळेरो, आब रेगोच। चलो गुण गुण भारतेरो, आब रेगोच। ए, देवीदास भजनेम गारो छ सार। बोल, बोल, बोल। आंग मत जो छोरा होटो वरा। वा, वा, वा। आत बेसन भजन सांभळेरो, आब रेगोच। गुण गुण भारतेरो, आब रेगोच। देवीदास गारो भजनेम सार। हा। आंग मत जो रे छोरा जरा होटो वरा। हा। भजन म्हणजे कडी लागच। कलापत म्हणजे नान नान बालबच्चा ते पाडन लियावच, जना जगदीश भाई केरे ते नी। हा, ऑर्केस्ट्रा चाले ते नी। हानी जाग कोनी पुरे वाढ। हा। भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूसपण येण्यासाठी। वा, वा। कोनी काई? हा। मनक्या माई मनक्यापण वाय सारू भजन छ। छ। ओर सारू भजन जो सांभळतो विय, हा। पोथी पुराण सांभळतो विय, हा। आछे मनक्यार मार्गेन जातो विय, तो वो मनक्यार काही कमी पडेवाळो छेनी, कमी पडेवाळो। छेनी। कमी पडेवाळो छेनी, कमी पडेवाळो। छेनी। खोळा खोळाम वाजा वजायो, आया जो सेवा भाया। ओ देवी रो भोग लगायो आए। अन भाटारो वाजा वजायो, ए आजो सेवा भाया। मान लो। घोड़ेरो सिरा बनायो, आजो आए। ए सरसी खोळामा भजन गायो शंकर सेवा। जंगले माई भोग लगायो, आजो आए। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर बंजारा।